महाबल! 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 अभी तो ये अंगड़ाई है, आगे और लड़ाई है। अभी तो ये अंगड़ाई है, आगे और लड़ाई है। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। कहाँ परे? फैक्ट्री में पड़े। वो कांसा के हम छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति लानथन, 200-300 किलो बनी, है ना? बोला हम स्थापित कर दें। निगम तैयार हो। वो निगम को छठ एक प्रश्न कर सकते हो साहब? जिला प्रशासन से, पुलिस प्रशासन से, जिला प्रशासन से एक प्रश्न ये है, 5.5 करोड़ राहत जी। 5.5 करोड़ रुपया छठ घाट बनाए बर ये सरकार ह पैसा दीस, त कौन सा प्राक्कलन तैयार करके दीस, कौन सा एमआईसी पास होए, कौन सा सरकार में पास होए? जानकारी नहीं, बजट में तो ये हुई थी, ठीक है। बाकी अभी जो आप मन की जो मांग है ना, तेकर संबंध में बतात हूँ कि जो वो है तो प्राक्कलन तैयार करके अभी जो प्रस्ताव है, आप तो सिर्फ साफ सफाई के व्यवस्था करो, बाकी छत्तीसगढ़ महतारी के दुख पीरा ल छत्तीसगढ़िया मन देखत हन साहब। एक दिन रायपुर बंद करे बर वहू हाथ जोड़ के निवेदन करत रहेन, ओला नहीं करे। तो वो जेन गुस्सा है ना, अब जाही छत्तीसगढ़िया मन के बीच में। वाकई में अब राजनीति करबो ना, जेल में डालो, फांसी में टांगो, कोई दिक्कत नहीं। अब राजनीति ठीक प्रशासन से बिल्कुल साफ सफाई होही। प्रश्न नहीं, आग्रह है। ये जो धार्मिक आयोजन के नाम में अश्लीलता बगराए जाथे, हमन मौखिक रूप से आप ला शिकायत करत हन, ओकर एफआईआर दर्ज करके संबंधित जतका झन भी वो संगठन के मुखिया मन, समिति के मुखिया मन हे, वो समिति के मुखिया मन के खिलाफ में भी एफआईआर दर्ज किए जाना चाहिए। और जेन ढंग से गंदगी बगरा के ओमन जाथे और परमानेंट बेदी बनाए के जेन काम होथे, वो बेदी परमानेंट हमर नदिया तरिया में नहीं होना चाहिए। और ये जो गरबा के नाम में, धर्म के नाम में, वहाँ भी जेन अश्लीलता बगराए जाथे, जतका भी दू विधान काबर साहब, आज एकर प्रश्न के जवाब प्लीज। अभी तो जानकारी नहीं है, मतलब जानकारी नहीं है, तब बता। मोर आग्रह है कि ये जानकारी ला कैसे प्रेषित करहूँ आप, प्रेस कॉन्फ्रेंस लेकर के? नहीं, मैं पूछे लगे वहाँ पे। नहीं, आप, हम अब सबो झन तो नहीं जुरिया सकें, तो आम जनमानस ला ये दोनों अलग अलग किस्म के जो चरित्र है पुलिस के, तेला कैसे उजागर करूँ, कैसे एला जवाब दूँ, कौन माध्यम से, का मीडिया बला करके एमा बातचीत करूँ? ठीक है, कौन सा माध्यम? आप जानकारी दे दो, बताओ, हम संपर्क करें। हमन तो आंदोलन ला घलो तिहार बरोबर मानथन साहब। हमर आंदोलन ह तिहार से कम नहीं। कैसे गा? गलत तो नहीं कहा तो? हमर आक्रोश व्यक्त करे के तरीका भी आप देख रहे हैं, एकदम लोग एकदम समझ ये सही लगा। तो हमन ला झारा नेवता है, जेन भी गीला चूरा बने है, हम जेला खाबो, हमन खा लो। अब खा लो, हमन ला बने लागे, ऐसे लागे कि छत्तीसगढ़िया पुलिस मन हमर संग में आके, हमर दाल भात हमर संग में। तो वैसे लाज मरत हो, हमर भाई के जतका छत्तीसगढ़िया मन आग्रह है कि छत्तीसगढ़िया मन ला न्याय देवो। अन्याय से भरे हुए छत्तीसगढ़िया मन हे अपने प्रदेश में। ये बात ला पता नहीं तुमन महसूस करत हव धन नहीं करव। तहसीलदार साहब बहुत अच्छा से महसूस करत होही, काबर कि एकर तीर अवैध कब्जा के, अब अवैध कब्जा करने वाला बस उंदरच मन हरे। छत्तीसगढ़िया मन, अच्छा, छत्तीसगढ़िया मन के अवैध कब्जा की शिकायत कतका आवत होही? 100 में 2 परसेंट आवत होही। नान नान जगह, नान नान जगह। 300 फीट, 400 फीट, और अपन रहे बस। अब वसुंधरा, वसुंधरा 70 समझता हूँ। तो सुना सब छत्तीसगढ़ी शब्द कैसे बगैर से? काला के सुना? तो हव कैसे कहे? नहीं समझत हव छत्तीसगढ़ी ला तो सीख लो हमार से। बसुंदरा मतलब आन जगह से आके बसे हुए ला छत्तीसगढ़ी में बसुंदरा कथे। नहीं, बसुंदरा मन के ज्यादा मन भैया हो। हाँ, हाँ। पूज्य आराध्य हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला 23 अक्टूबर के दिन दहाड़े जेन अपमानजनक तरीका से ओकर मूर्ति ला तोड़े रहिसे, ओकर सिर ला, हाथ ला, पैर ला तोड़ के रोड ऊपर कचरा असन फेंक दे गे रहिसे भाई। अउ ओकर बाद 23 तारीख ले लेके 26 तारीख के रात तक मोर महतारी के, हमर महतारी के मूर्ति ह ओइसने रोड म फेंकाए परे रहिस। ये बीच कोनो भी जनप्रतिनिधि, शासन, प्रशासन, सरकार के कोई भी नुमाइंदा अउ यहाँ तक के पुलिस प्रशासन ह घला ये घटना के संज्ञान नहीं लिस। जब आप मन जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी बहिनी भाई मन 26 तारीख के बिहनिया ये घटना के रोष प्रकट करत हुए विरोध प्रदर्शन करे हव, तब जाके सुते प्रशासन ह जागिस हे भाई। अउ आनन फानन म रातों रात मोर छत्तीसगढ़ महतारी के नवा मूर्ति के स्थापना करिस। ठीक हे भाई, वो प्लास्टिक के मूर्ति लगाइस हे भाई, लेकिन कम से कम सुरता तो करिस हे भाई। अउ जेन अपमानजनक तरीके से तोड़फोड़ होय रहिस हे भाई, अउ जेन उपेक्षा ओकर सरकार द्वारा करे गिस हे भाई, ओकर से पूरा छत्तीसगढ़ के 3 करोड़ जनता के मन म ये देख के, पेपर अउ मीडिया के माध्यम से ये खबर ल जान के ओकर अंतस ले पीरा उमड़िस हे भाई, आंसू निकलिस हे भाई। अउ जेन गुब्बार, जेन रोष आज ये देखे ल मिलत हे भाई, वो ओकरे परिणति हे। आज हम सरकार ला चेताए बर, जगाए बर आज के रायपुर महाबंद के आयोजन करे रहेन, अउ आप सबके सहयोग ले, अउ मैं साथ ही साथ बहुत सादर धन्यवाद ज्ञापित करना चाहत हूँ छत्तीसगढ़ के रायपुर के सबो व्यापारी भाई मन, संगठन मन, मजदूर मन, ठेला पान ठेला चलैया मन, आम छत्तीसगढ़िया भाई बहनी मन, जेन मन स्वस्फूर्त अपन मन से ये अपमान म अपन दुख प्रकट करत हुए सुर से सुर मिला के अपन दुकान ला, प्रतिष्ठान ला, कार्यालय ला, ऑफिस ला, स्कूल ला बंद रख के सरकार ला चेताए के काम करिस हे भाई। मैं जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन की ओर से तमाम छत्तीसगढ़िया बहनी भाई मन के ओर से वो भाई मन ला, रायपुर के सबो झन ला सादर धन्यवाद ज्ञापित करत हूँ कि आप सब झन ये दुख म, ये पीड़ा म सहभागी बने हो। साथ ही साथ हम प्रशासन ला, महामहिम राज्यपाल ला, काबर छत्तीसगढ़ सरकार के संरक्षक हवय, अउ ये सरकार जेन सुते हवय, तेला नींद से जगाए बर आप मन के प्रयास, आप मन के आवाज ला एक ज्ञापन के माध्यम से प्रशासन के नुमाइंदा के तौर पे यहाँ के रायपुर के तहसीलदार श्री प्रकाश सोनी जी हमर बीच उपस्थित हे, पुलिस प्रशासन के घला वरिष्ठ अधिकारी मन उपस्थित हेवय, तो हम आप सबके भावना ला, आप सबके विचार ला, आप सबके मांग ला एक ज्ञापन के रूप म उखर मन के आगू म देवत हन अउ आशा करत हन कि हमर ये मांग ला, हमर ये विचार ला, हमर ये पीड़ा ला महामहिम राज्यपाल ह संज्ञान लिही अउ छत्तीसगढ़ के सरकार ला आदेशित करही कि ये सबो विषय म तत्काल रूप से त्वरित कार्रवाई करके छत्तीसगढ़ मन के दुखित पीड़ित जनमानस ला एक संतोष प्रदान करे बर ये मन ह अपन ये गतिविधि से, अपन कार्रवाई से आम जन ला संतोषजनक कार्रवाई करके हम सब ला एक अनुग्रहित करही। ई बात ला लेके आज आपके माध्यम से ये ज्ञापन के पाठ करे बर आप पढ़ू। साथ ही साथ प्रशासन के वरिष्ठ अधिकारी घला एमर उपस्थित हेवय। एक चीज अउ उखर संज्ञान म लाहूं कि हमर बात ला प्रशासन तक पहुंचाही। कुछ जगह पाछू एक दू दिन म हमर मुखिया केंद्रीय अध्यक्ष सम्माननीय अमित बघेल जी के खिलाफ छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह म, विभिन्न थाना म एक ज्ञापन सौंप के एफआईआर दर्ज कराए गे। भैया, जेन बात कहे हवय, वो बात ह कोनो भी महापुरुष, कोनो भी सम्माननीय व्यक्ति, कोनो भी समाज के मुखिया एकर आदरणीय हवय, ओकर सम्मान ला ठेस पहुंचाए बर, समाज के व्यक्ति ला ठेस पहुंचाए बर नहीं कहे गए हे। वो केवल एक उदाहरण स्वरूप ये बात ला रखिस हवय कि वो किहिस हवय, काबर ऐसे स्थिति अउ हालात होए हवय हमर छत्तीसगढ़ म कि छत्तीसगढ़ महतारी या हमर पुरखा मन के मूर्ति मन के साथ ही लगातार अभद्र, अशोभनीय ये हरकत करे जावत हे। ये शहर मन म अउ सब वरिष्ठ महापुरुष मन के, सम्माननीय महापुरुष मन के घला मूर्ति स्थापित हवय। काबर वो मूर्ति मन के साथ ऐसना अपमानजनक घटना नहीं करे हवय? हम कतई नहीं कहत हन कि उखर मन संग घला ऐसना घटना होना चाहिए। हमन केवल ये पूछे हन सरकार सो, जब ओखर सुरक्षा हो सकथे, जब ओखर सम्मान हो सकथे, त काबर छत्तीसगढ़ के महापुरुष के अउ हमर आराध्य, हमर आस्था के प्रतीक छत्तीसगढ़ महतारी के घला मूर्ति के घला उही प्रकार के सुरक्षा, उही प्रकार के सम्मान काबर नहीं हो सकय? ये सवाल रहिस हवय प्रशासन से, शासन से अउ तमाम वो समाज से कि जब उखर समाज के बारे में यदि कुछ शब्द प्रश्न के रूप में पूछे जाथे, तो उखर भावना आहत हो जाथे, लेकिन मोर महतारी के सिर ला धड़ से अलग करके कचरा के रूप में सड़क में फेंक देथे, तो जेन ओमन छत्तीसगढ़ महतारी के जयकारा तो आज बुलावत हे, लेकिन उखर मन में पीड़ा काबर नहीं होइस? उखर मन काबर नहीं दुखिस? अउ काबर उमन ऐसने निकल के अपन घर ले, काबर ओखर सम्मान बर, छत्तीसगढ़ महतारी के सम्मान बर काबर आवाज नहीं उठाइस? ये हमन बात अपन उमन समाज मन से घला सम्मान पूर्वक पूछना चाहत हन। छत्तीसगढ़ के भुइयां म छत्तीसगढ़ महतारी के बेटी बेटा मन जतका भी तरह से आए आदमी हवय, तेन मन ला बांह फैला के स्वागत करिन हे। भाईचारा हवय, शांति हवय, शांति के टापू हवय, अउ ये शांति के टापू बरकरार रहय। ये हमर घर हे, अउ हमन कभू नहीं चाहन कि ये घर के हमर माहौल ह अशांत होवय। तो आपके सबके भावना ला ज्ञापन के माध्यम से जेन लिखे हन, तेन ला हम पढ़ के आपके सामने सुनावत हन। अंतिम में आप अपन हाथ उठा के सहमति प्रदान करहो। प्रति महामहिम राज्यपाल, राजभवन रायपुर, द्वारा सक्षम अधिकारी, जिला प्रशासन रायपुर। महामहिम जी, सादर जोहार। जोहार छत्तीसगढ़ पार्टी के द्वारा आज रायपुर महाबंद का आयोजन किया गया था, जिसका उद्देश्य लोकतांत्रिक ढंग से विरोध प्रदर्शन करना था। यह विरोध रायपुर में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति को अपमानजनक तरीके से अंग भंग कर, तोड़कर फेंक देने के विरोध में था। हम महामहिम से तीन बिंदुओं पर, चार बिंदुओं पर अपना मांग प्रस्तुत कर रहे हैं। पहला, वीभत्स तरीके से राज्य की आस्था की प्रतीक छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति तोड़े जाने की घटना संदेहों से भरी है। इस घटना में गिरफ्तार व्यक्ति के अलावा ऐसे तत्वों की संलिप्तता प्रतीत होती है जो नहीं चाहते कि छत्तीसगढ़ के समाज में धार्मिक और सांस्कृतिक सामंजस्य बना रहे। लगातार छत्तीसगढ़ की मूल अस्मिता, आस्था, संस्कृति और परंपराओं पर हमले हो रहे हैं। छत्तीसगढ़ की 3 करोड़ जनता इन घटनाओं से मर्माहत है, आक्रोशित है। आशा है आप छत्तीसगढ़ शासन प्रशासन को निर्देशित करके घटना की उच्च स्तरीय जांच करवाने का कष्ट करेंगे। महामहिम को ज्ञात हो कि इतने संवेदनशील मामले में प्रशासन का रवैया सुस्त, ढीला ढाला रहा। भग्न प्रतिमा 3-4 दिनों तक अपमानजनक ढंग से घटना स्थल पर ही पड़ी रही। दूसरा, छत्तीसगढ़ के महापुरुषों, विभूतियों, आराध्यों के स्थलों की सुरक्षा को सुनिश्चित किया जाए, स्थल की साफ सफाई और उसके मान सम्मान की सुनिश्चित किया जाए। धार्मिक स्थल एवं ट्रस्टों में कब्जा करे हुए बाहरी लोग बैठकों को हटाया जाए। तीसरा, छत्तीसगढ़ के हसदेव छत्तीसगढ़ के हसदेव, तमनार, बस्तर वनांचलों के चौतरफा विनाश को रोका जाए, खेती, जमीन और जल स्रोतों, नदियों के संरक्षण के लिए महामहिम द्वारा छत्तीसगढ़ सरकार को आदेशित किया जाए। अंधाधुंध औद्योगिकरण के कारण छत्तीसगढ़ के किसान भूमिहीन हो रहे हैं। भयावह औद्योगिक प्रदूषण से राजधानी सहित आसपास के क्षेत्र बदहाल हो चुका है। रायपुर विश्व के सबसे प्रदूषित राजधानियों में एक बन चुका है। इन सभी समस्याओं पर तत्काल नियंत्रण के लिए प्रभावी कदम उठाए जाएं। चौथा, पूज्य संत गुरु घासीदास जी के अपमान करैया जेन भी दोषी व्यक्ति हवय, ओकर ऊपर सख्त कठोर कार्रवाई करके संदेश दे जाए, ताकि भविष्य में अउ कोई दूसर व्यक्ति हमर छत्तीसगढ़ पुरखा संत विभूति महतारी के अपमान करे के हिम्मत ना कर सके। जोहार। साथ ही साथ जिन प्रकार से अमित बघेल जी के ऊपर ये एफआईआर दर्ज करे गे हवय, ओला निशर्त रूप से तत्काल प्रभाव से ओला शून्य घोषित करे जाए। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेन भारत के संविधान के प्रति अटूट आस्था अउ निष्ठा रखथे, इहाँ के कानून ला सर्वोच्च स्तर में रखथे, आज अतका चीज होए के बाद भी आप सब ला हाउस अरेस्ट करके अस्थायी जेल बना के हमन ला जब प्रशासन द्वारा एमेर बंद करे गिस हवय, हम प्रशासन के वो आदेश अउ निर्देश अउ कानून के ये परंपरा ला हम माने हन अउ पूरा सहयोग आप सब झन दे हव। एकर बर आप मैं जोरदार करतल ध्वनि के साथ आप सब ला आभार व्यक्त करत हव अउ प्रशासन से, सरकार से मांग करत हव कि अमित बघेल जी के खिलाफ दर्ज सब प्रकरण ला शून्य घोषित करे जाए। महतारी मन के हाथ से प्रशासन के वरिष्ठ अधिकारी ला ये ज्ञापन सौंपे जावत हवय। आप सबके सहमति, एक बार हाथ उठा के जोरदार सहमति देवन करें। जैसे कि अभी आप मन के बीच में भैया मन से चर्चा होए रहिस हे, तो ओमे बात रहिस हे कि जो मांग रहिस हे कि जहाँ जहाँ पर भी प्रतिमा महान विभूति मन के, भगवान के जोकर भी स्थापित हे, वो जगह के साफ सफाई प्रॉपर हो, अच्छे से रखा जाए। एकर संबंध में निगम के अधिकारी से प्रशासन के चर्चा होइस हे और वो पूरा आश्वस्त करे हैं कि नियमित रूप से साफ सफाई, वहाँ पर प्रकाश वगैरह के जो व्यवस्था है, वो भी तत्काल जो है आप मन ला जो है प्रारंभ करे जाही वहाँ। एकर अलावा जो सीसीटीवी कैमराज लगने की बात है और कांस्य प्रतिमा की बात रहिस हे, तो तत्काल ओमे जो है अभी वर्तमान में स्थायी रूप से जहाँ पर घटना होए रहिस हे, वहाँ पर छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति लगा दे गए हे, लेकिन कांस्य प्रतिमा है और सीसीटीवी है, तो एकर बर प्राकलन तैयार करके एक जो बजट बनथे ओमे कि कितना का लगना है करके इंजीनियर मन ह तैयार करही निगम के, निगम क्षेत्र में है तो। और ओकर बाद ओला जब निगम में जो एमआईसी के बैठक वगैरह होथे, ओमन जो जनप्रतिनिधि मन है ओला फाइनल करही कि हाँ, एला करना है करके बजट प्रावधान करके ओकरो बर आश्वस्त करे गए है निगम के प्रशासन के द्वारा पूरा और सैद्धांतिक रूप से। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। तीनों चीज के सैद्धांतिक रूप से निगम जो प्रशासन है ओकर से जिला प्रशासन बात होए है और पूरा ओमे आश्वस्त किए गए हैं, सैद्धांतिक रूप से सहमति भी दिए गए कि ये सब अच्छा चीज है, करना है, किए जाही करके सभी जगह की। ठीक है, धन्यवाद। ये वाले बात रहिस हे, जो रायगढ़ के घटना हे, तेमे अभी सीएसपी सर भी आए रहिस हे, राजेश देवांगन सर ह। वो ह भैया ला चर्चा करके बताए हे कि वहाँ जो भी रहिस हे, ओकर ऊपर एफआईआर भी दर्ज हो गए हे, एट्रोसिटी एक्ट, जो भी विधिक प्रावधान हे, ओकर अनुरूप जो है, जो आदमी रहिस हे, ओकर ऊपर कार्रवाई किए जात हे वहाँ रायगढ़ में। ऐसे चर्चा में बताए हे, सीएसपी सर आए रहिन अभी, वो भी करके हो गए, बताइस हे ना। हाँ, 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 तो अभी बात रखे हैं तो अब वो जिला के हे ना, तो सर बात करही वहाँ पर, तो वहाँ के जो अधिकारी मन हे वो संज्ञान में लेके ओला करही। गिरफ्तारी हो गए हे। जोहार छत्तीसगढ़। पांचवा पॉइंट हे जो भैया के खिलाफ आपराधिक मामला शून्य करे के संबंध में हे, तो ये एक तो पुलिस से संबंधित हे और विधिक और कानूनी मामला हे, तो एला मैं समझथों कि न्यायपालिका से ही होही या पुलिस प्रशासन द्वारा में जो भी विधिक निर्णय लिए जा सकते हैं शासन। बाकी तो यह है कि जो भी ज्ञापन में आप सब लिखे हो, तो यह तत्काल जो है, जो आप जेन ला लिखे हो महामहिम राज्यपाल महोदय ला, वहाँ तक के आप मन के मांग ह पहुँचा दिए जाही मोर माध्यम से। ठीक है, आप मन के मांग है, आप मन के मांग ला जो है मोर माध्यम से महामहिम राज्यपाल महोदय तक पहुंचा दी जाही। ठीक, धन्यवाद। सर, मांग पूरा नहीं होगी। सर, मांग पूरा नहीं होए, मांग पूरा नहीं होए, एफआईआर निरस्त करे जाए, मांग पूरा नहीं होए। महामहिम तक पहुंचाओ, फिर लंबा पहुंचा दो तुमन। मांग पूरा नहीं होही। अभी का एफआईआर होए भैया के नाम से जरूर, लेकिन चालान तो पेश नहीं होए। जांच चालान पेश करना मत बोलो। कोई बात नहीं है। वो भी जो विधिक कानूनी कार्रवाई हो, होही ओमा। का बोलत रहे भाई? बोले। एफआईआर शून्य करे के मांग है भाई, वो विषय में आप मन के वक्तव्य। कहा थे, चालान पेश नहीं होही तो अपने आप। नहीं, नहीं, हाँ। वो अभी जब वो कर दी जाए, तो आगे कार्रवाई नहीं जाएगी। हाँ, वही कहा था, तो चालान पेश नहीं होए तो कार्रवाई होबे नहीं करे। चालान के बाद वो आप आगे पहुंच चालान तो आगे की बात है। हाँ। एफआईआर है ना, हाँ। एफआईआर अधिकारी के स्तर में यदि निरस्त हो जाते तो आगे कार्रवाई अपने आप। अरे संगठन के, हाँ, हाँ। निरस्त किया जाए, यही मांग है। हाँ, वही कहा था, निरस्त किया जाए, मांग है। मुद्दा ये है। हाँ। हाँ, मैं तो आप मन ला निवेदन करत हूँ, आप मन अपन अपन घर गंतव्य की ओर जाओ। आप मन सब कोई गिरफ्तारी नहीं हो, सांकेतिक रूप से आप मन यहाँ रोके रहे हैं, सांकेतिक रूप से आप मन यहाँ रखे रहे हैं। आप, हाँ। एफआईआर रद्द करो, फिर चल देबो सब जन अपन अपन घर। एफआईआर रद्द करो। शून्य करना है। वो सब विधिक प्रक्रिया के तहत होही। और अभी वर्तमान में आप सब से निवेदन है कि आप अच्छे से जो है अपन अपन खाना वाना खा के फिर अपन अपन गंतव्य की ओर आप लोग प्रस्थान कर सकते हैं। धन्यवाद। त हमन ला फिर से कोई कार्रवाई करे बर बाध्य होए ला पड़ही। अउ सबो भाई बहिनी मन से, सबो भाई बहिनी मन से मैं बहुत निवेदन से पूर्वक कहना चाहत हूँ, जेन हमन ला हाउस अरेस्ट करे गे रहिसे, अब साहब कहाथे कि आप मन रिहा हो, आप मन अपन अपन घर जा सकत हो। मोर आप सब्बो भाई बहिनी मन से निवेदन हे, हमर बूता हो गे हे, जेन बात ला हम पहुंचाना चाहत रहेन, वो बात पहुंच गे हे। रायपुर हम प्रत्यक्ष रूप से जाके बंद नहीं कराएन, लेकिन रायपुर के व्यापारी मन, छत्तीसगढ़िया व्यापारी मन आपके साथ देके आधा रायपुर ला बंद कर दिया। आज तक के इतिहास में, आज तक के इतिहास में ये पहला घटना है, आज तक के इतिहास में ये पहला घटना है कि कोई भी बंद करइया मन ला सरकार बंद कर दे हे। हमन ला बंद करे के बाद ये भी पहला घटना है कि हम यहाँ बंद हन और रायपुर वहाँ बंद है। तो मैं बहुत बहुत निवेदन पूर्वक सबसे कहना चाहूँ कि बहुत शांति पूर्वक सब अपन अपन घर जाओ। रद्दा म जात जात एला बंद कर दो, ओला बंद कर दो, मत करू। कतना बज गे जी? 3:15 हो गए हे, 3:30 हो गए हे, और भात उत खावत 4 बज जही। आप मन बहुत सुरक्षित घर जाओ। ओकर पहले हमन भजन के भी कार्यक्रम रखे हन, ताकि ये सरकार ला सद्बुद्धि मिल सके। तो मैं सबसे बहुत निवेदन पूर्वक आग्रह करना चाहता हूँ, अपन घर बहुत आराम से सुरक्षित पहुंचना है। साथ में वो मांग ला बोल दे हन, और बोल तो दे भाई, अब भी शून्य नहीं कर सके वो ओकर अधिकारी, ना वो टीआई साहब के बस के बात है, ना वो तहसीलदार के, एकर मन के पावर में ही नहीं है, वो नहीं कर सके। आप मन दिन भर बैठे रहो, है ना। रही गे सवाल, ओकर बर अलग से दबाव बना सकथन, नहीं बना सकन? बना सकथन, नहीं बना सकन? बना सकथन, नहीं बना सकन? तो दबाव फिर से बनही। और अभी आप मन शांतिपूर्ण ढंग से अपन अपन गंतव्य जाओ, लेकिन भात खाए के बाद यहाँ भजन चलत हे, वो भजन ला हमन बैठ के सुनबोन और ओकर बाद ये भजन गवैया मन के हमन धन्यवाद ज्ञापित करके यहाँ ले जाबो। धन्यवाद। अउ जेन पुलिस वाला भाई मन रहिस हे, जेन हमन ला कैद करे रहिस हे, हमन ला कैद करे बर वो पुलिस प्रशासन ला हम बारंबार धन्यवाद देवत, है ना? यही रद्दा रहिस हे काकर? गुरु बाबा घासीदास के। ओकरो बर हम धन्यवाद कहत हन। प्रशासन आइस, कल तक तो हम चिल्ला चिल्ला के अंतरी मंत्री संतरी कंतरी सब कना बोलवाएन।